घाम, खतरनाक घाम संगवारी हो। हाय, देख के दवाई छींचे करे, मुँह कान ला बांध के मस्त, ताकि दवाई कहीं मत जाए, नहीं के बाद में थोड़ा से। त जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए व्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन जात हन अपन दवाई ले बर, मतलब कृषि केंद्र। धान मन में थोड़ा बीमारी प्लस बन वन है, तेकर बर हमन दवाई ले बर जात हन। दवाई लेबो और दवाई ववाई मारना है अपन ला, काबर कि अभी में पानी नहीं गिरा है, अभी दवाई मारे हमला अच्छा तरीका से बन सकथे। प्लस गर्मी में ना घाम के कारण बहुत ही ज़्यादा बीमारी उमारी लगे के चालू हो जाथे। अब किसी अगर धान सुखाथे, पानी वानी सुखाथे, मतलब बीमारी लगे के चालू हो जाथे। त अपन ला बीमारी प्लस बन वन के दवाई छींचना है, त अपन अभी जाबो कृषि केंद्र, जस्ट हमर ऊपर परम हवे कि संगवारी देख सकथो, ये दे रुंधा है, जस्ट यहाँ से पूरा ये पर हमर खेत है, रोड के बगल में। अउ बोर खरो है, लेकिन कुछ काम के नहीं है बोर है। यहाँ हो गए खतरनाक वाला बन, देख सकथो सब ओढ़ा। अउ यही मन में अपन ला दवाई मारने का पूरा। एक ठन बोर एकर होही, दिखत नहीं होही, लेकिन तो पार। 22 स्प्रेयर मतलब 8 एकड़ 24, 3 एकड़ में जाही तो। हाँ। ठीक है। 3 एकड़। तो संगवारी हो, हमार दवाई ववाई लेके हो गया कंप्लीट। अब हमन निकल चुके हैं अपन घर बर, तो फिर मारबो दवाई अब। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच गए घर में। अब हमन सीधा खाना वाना खाबो, तहने जल्दी से जल्दी जाबो दवाई मारे बर। तो मिलथन खाना वाना खा के। तो संगवारी हो, राम राम। अभी हमर मन के खाना पीना हो चुके है और हमन खेत जाए बर तैयार हन। अपन देख ही सकथो, एदे हमर स्प्रेयर अउ ये अपन पानी डूमे बर, अउ ये में हवे अपन के दवाई मन ह। अउ ये दवाई मत जाए मुँह कान में करके ला ऐसे बांधे बर। तभी मस्त अभी अच्छा बनही। फटाफट से साथ के राइट करना अपन ने, ओकर ला पूरा छींचना है अपन ला, 10 ठन में दवाई छींचना है पूरा। खतरनाक हालत होने वाला है, प्लस घाम एकदम तगड़ा है। हाय, हालत खराब होही आज दवाई छींचे के मारे। तभी संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन फिर जाए के बाद में, तब तक ले राम राम। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन, पहुंच चुके अपन खेत तरफ। देख सकते हो, हमार हायाबुसा पार्किंग में लग चुके हैं हमर, और अपन अभी नींद है बाबा, खेत अंदर जात हन। तो ये हमारे स्प्रेयर के चोंच फंस गई है। अब हमन आगे बढ़ते हुए देख सकते हो पूरा जुगाड़ के साथ में, और यही वाला अपन ला मारना है बन वाला। देख सकते हो कतिक बन हो गए मन में, खेती मन में, तो ये बन वाला मारना है मन में, नीचे पहले शुरुआत करबो। चलथन, चलथन रे बाबा। अब संगवारी हो, कीड़ा मकोड़ा बन वन सब की दवाई मारेगा तेरा भाई, छोड़ेगा नहीं। संगवारी, अभी बन मारे वाला ला तो छींच डरेन, अब छींचबो हमन ह कीड़ा मकोड़ा धान के बीमारी वाला ला। संगवारी हो, मारबो 505 और दिखाऊँ किसे आथे 505 आथे, ओला मारबे तो गए दादा। स्प्रेयर ला रखथे ना, वो डाहन तो पानी नहीं है, पानी हवे इही करा। ये वाला हरे कीड़ा मकोड़ा बन बूटा, मतलब बन वाला बीमारी लगथे नहीं धान में, ते वाला हरे किलर 505 ला डालबे तो ऑलराउंडर है बाबा। और ये वाला हरे, मतलब ये वाला हरे बन मारे वाला, ये हरे संगवारी हो, का कथे हायाबुसा। तो फिर अब ये हरे एकर संग मिक्स करे वाला, और ये जो डेल्फी हरे एकर संग मिक्स करे वाला, मैं डाल दे पूरा, मार खत्म कर, कहानी कहाँ है। जो भी बीमारी मारी रहथे ना, जैसे एक जैसे सब में मार दे सारे, फैले के पहले बीमारी अगर लगे के बाद मारबे तो खत्म नहीं हो जड़ से, वो पहले मार देबे ते बीमारी नहीं होए। तो पहले मारे से पहले अच्छा से हिला के 50 ml मार दे गदागद। जतिक दुकान वाला बताए थे ना, ओकर से 5-10 ml थोड़ा ऊपर हाथ डाल दे, यही काम करथे। अब मारना है कर अपन ला 10 ठन में पूरा में। 10 ठन खेत के मारत ले हालत खराब है। देख सकते हो, एक ठन अतिक बढ़े, या अध्या से लेकर वह अध्या तक। अरे दादा रे, ऐसे ऐसे अपन ला 10 ठन में मारना है कर। तो संगवारी हो, अभी हमला फटाफट निपटाथन। संगवारी हो, अभी होत हे 11 बज के 13 मिनट और अभी हमला पूरा 10 ठन ला मारे के शुरुआत करना है, तब फिर हम जल्दी जल्दी मारथन दवाई ला, ओकर बाद मिलथन आप ला। घाम घलो एकदम खतरनाक लागत, पूरा पसीना पसीना हो गए, मुँह देखते हो अपना। मिलथन मारे के बाद में, तब तक के लिए राम राम, हालत खराब होने वाला है रे बाबा। संगवारी हो, अभी हमन ह पाँच ठन ला कंप्लीट कर डरे हन और छेटवा वाला के आधा घलो सींच चुके हन। अभी आहन 6:30 में, सींचत सींचत हालत खराब हो गए, पूरा पसीना पसीना, घाम घलो एकदम खतरनाक है। फिलहाल हमन अभी पेड़ के छइया में आहन, देख सकथो ये वाला नीम के छइया में मस्त, त ठीक लगत है। अभी वो पार के हम सींचत हन, वो घाम वाला में एरिया के मन पूरा निपट गए। एक अउ दो, तीन, चार, पाँच अउ यही वाला 6:30 चलत है, आधा निपट चुके हैं। तो अभी खतरनाक हो गई हमार हालत खराब रे दादा, का ही बोलो। घाम के देखे हालत खराब हो चुके है। अब पूरा निपटाबो तब भी घर जाबो। हाँ, घाम, खतरनाक घाम संगवारी हो। हाय, देख के दवाई ल सींचे करे, मुँह कान ला बांध के मस्त, ताकि दवाई कहीं मत जाए, नहीं के बाद में थोड़ा से ये कर देथे। हाँ, अभी फिलहाल हमन फिर से स्प्रेयर भरे बर आ चुके हैं, थोड़ा से बचे है। और हमर दवाई झोला में हवे, ये वाला झोला में हमर पटका बंधे गे। त फिर संगवारी हो, मिलथन निपटाए के बाद में। अभी कोन जानी के बज जाए ना के बज जाए, कोई भरोसा नहीं है उड़कत ले। हाय, त संगवारी हो, राम राम। अभी ले दे के सांझ हो गए है, 5:30, 6 बज चुके हैं, तब जाके हमर दवाई डाले के खतम होइस रे बाबा। हाय, हालत खराब हो गया मोर तो संगवारी हो, का ही बोले, खतरनाक तरीका से। हाय, पूरा 10-10 ठन खेत ला सींचना साले खतरनाक। बीच में घाम लागत रहिस त बैठ गए रहूँ, खतरनाक तरीका से करहच। मुड़ी कान पिरात रहिस त। संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन निकल ले समाप्त, मिलथन अगले ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।